भैया को कर लीजिए। अरे तहरे लोग के फरमाइश पूरा करे ले ठीक बा कि सवरिया हरी दढ़िया जन बनाई बड़ी बढ़िया एक बात बताई तो बता देबो का सब लेकिन एगो दुगो भजन गा लेबे लोग रबा त करही के ना बा माने लोग कहता कि खाली बताई भोजपुरी में होय चलता है देखी ना का चलता अभी एकेगो भजन गाउने त लोग के देह में दर्द होखे लगा समस्या बाजी जमाना बड़ा फास्ट हो गइल बा आ लोग के मनोरंजन खातिर टाइम कम बा काम ज्यादा बा खाली भोजन चाहिए तारा तो रात भर कुछ ना चाहिए आई